नाज़रीन अमीदी राज टीवी न्यूज़ नज़र विछों था हिन जी अपडेट ते ठटो खां ब्यूरो चीफ राजा कुरैशी जी रिपोर्ट मूजिब ठटो रीजनल डायरेक्टर मोहतसब आला ठटो डॉक्टर रियाज अहमद सिद्दीकी चयो आहे त मुलाज़िमनि जे मसइलनि खे हल करण लाइ असांजी हमेशा कोशिश रही आहे छो त असांजो कमु अवाम खे बर वक़्त रिलीफ फराहम करणु आहे। हिन चयो त जेकॾहिं कंहिं मुलाज़िम या पेंशनर खे ज़िले अकाउंट्स ऑफिसर या अमले खिलाफ़ का भी शिकायत आहे त हू मोहतसब आला खे शिकायत कनि त जीअं संदन जाइज़ मसला फौरी तौर ते हल थी सघनि। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार हिन डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ऑफिसर ठटो सां हाज़िर सर्विस ऐं रिटायर्ड सरकारी मुलाज़िमनि ऐं फैमिली पेंशनर्स जे मसइलनि जे हल लाइ गॾिजाणी जी सदारत कंदे कयो। इजलास में ज़िले अकाउंट्स ऑफिसर अशरफ अली जामरी, एडिशनल डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ऑफिसर जमशेद मेमन, ऑफिसर सुप्रीडेंट मोहतसब आला हनीफ पंवर, अकाउंटेंट अब्दुल समी शेख इशफाक अली पंवर ऐं अकाउंट्स ऑफिस ठटो जे ॿियनि ऑफिसरनि ऐं अमले शिरकत कई।